तो हेलो दोस्तों, देख सकते लोग हमनी के गाँव में लागल बा मेला, जे कि ए झुलुआ पर हमनी के कनी जे मस्ती और हमार भाई लोग ज्यादा खेलते लोग झुलुआ। देख सकते लोग कितना अच्छा बाटे। और ये छोटा छोटा बच्चा सन के रहल झूला, जहाँ पर दौड़ दौड़ के कूद के खेलला सन। और ये भी रहल जौन कार वाला छोटे छोटे बच्चा खेलला सन। और देख सकते लोग कितना भीड़ लागल बाटे, कितना अच्छा अच्छा लइका सन के खिलौना भी मिलताटे। काफी भीड़ लागल बाटे, देख सकते लोग काफी सजावट अच्छा भइल बाटे। ये लइका सन के खेले वाला खिलौना मिलता। हाँ, और वो घोड़ा वाला झूला बाटे, जे पर सबके बैठ सकता, छोटा होके चाहे बड़ा। और नया वाला झूला बा, ओइ पर जेकरा पास हिम्मत करे जा रही उहे बैठी भाई लोग। जानते बड़ा लोग कितना अच्छा झूला वाला, फिर भी बहुत। और हम देख सकते हम लोग की आपन सेल्फी लेनी और अपना दोस्त के भी सेल्फी लेनी। वो हाय बाय करता मन अच्छा लगी तो कमेंट करो लोग। और मेला के एंजॉय कर लो, देख सकी लो। अगर वो लोग भी आवे चाहते लोग तो आ सकते लोग। आज मेला के लास्ट डे बाटे। और कैसा लगेला हमार वीडियो कमेंट करके जरूर बताओ। तब हम तक हमने के आगे निजा मंदिर की ओर जन देख सकते लोग मुखिया जी के घर बाटे, वहाँ के करावतनी सब जग। और बढ़िया बढ़िया मिठाई पकवान भी बिकाता। और देख सकते लोग वो हनुमान जी के मंदिर, वहाँ के नाम से जग होता। देख सकते लोग के जिम करके दिखा रहल बानी। हनुमान जी के मंदिर सजावट भइल बाटे मरकरी। और वहाँ प्रवचन हो रहल बा, जौन की सब काका चाचा चाची लोग बैठ के सुन रहल बानी लोग। देख सकते लोग काफी भीड़ बा, लोग भी आवत रहता। और वो रहल हनुमान जी के मंदिर। सजावट कैसन लागल लोग के कमेंट करके जरूर बताएं लोग। और ऊपर झंडा भी लहरता, अच्छा मौसम बाटे। और देख सकते लोग कितना भाई लोग आ रहल बा लोग, जा रहल बा लोग। और साथ ही साथ कितना लोग पूजा भी करता, परिक्रमा करता। तो अगर लोग भी आवे चाहते लोग तो आ सकते लोग। और ये रहन हमार दूसर का दोस्त, जिनका नाम है रोहित। इनकरा के कहीं अपना वीडियो में शामिल, जाने का वैसे ही चौक